जुहार केनता अछन सबे आशा करछन सबे भल थिबे मुई भल छै फ्रेंड्स मोर ना होछ फकीर बेहेरा एवं आपण मन देखुछन्ते ओडिया शिक्षा यूट्यूब चैनल तो आसंतु फ्रेंड्स आज न्यू अपडेट कम आरंभ करी देबा अनेक लोकंक कमेंट आसुछि कि फ्रेंड्स सुभद्रा योजना टंका केबे मिलिबो तो फ्रेंड्स आमे कहि रखुछु कि आपण माने जेमिति कि जानि छन्ति कि वर्तमान 4टी किस्ती सुभद्रा योजना रो मिलि सारि छै एवं आपण मानको 5 नंबर किस्ती टंका मिलिबाकू जाउछि हां फ्रेंड्स आपण माने ठीक सुनिले कि आपण मानको सुभद्रा योजना रो 5 नंबर किस्ती टंका मिलिबाकू जाउछि जहा कि एथरो आपण माने पाइले होय तो आपनको 25,000 टंका संपूर्ण भाबे पूरी जीवो तो फ्रेंड्स माने जदि आपण भी आगर 4टी किस्ती पाई सारी छंती जेमिति कि फ्रेंड्स आपण मानको 4 नंबर किस्ती जोटा कि आपण मानको मार्च 8 तारिख दिन मिली सारी छि एवं आपण मानको परवर्त किस्ती आपण मानको 5 नंबर किस्ती टंकाटे आपण मानको मिलिबाकू जाउछि तो फ्रेंड्स आपण माने ठीक सुनिले कि आपण मानको 5 नंबर किस्ती देबाकू जाउछंती राज्य सरकार तो फ्रेंड्स आपण जानि छंती कि सुभद्रा योजना रे वर्ष को 2 थर टंका मिलि थाए 5,000 10,000 तो फ्रेंड्स आपण मानको एही वर्ष मध्य गोटे मार्च 8 तारिख मिली सारी एवं आ गोटे किस्ती आपण माननको राखी पूर्णिमा दिन मिलवाकू जाउछि हाँ फ्रेंड्स माने आपण माननको ठीक सुनिले कि आपण माननको परवर्ती किस्ती आपण माननको राखी पूर्णिमा दिन सरकार देबाकू जाउछंती टंका तो आपणको परिवार जो माने टंका पाउछंती से माननको पय एहा बड़ खबर होई पारे फ्रेंड्स माने आपण माने ठीक सुनिले कि जदि आपणको परिवार जो माने टंका पाउछंती से माननको पय एहा बड़ खबर होई पारे तो फ्रेंड्स मान देखंतु जदि आपणको परिवार रे जदि 4 नंबर किस्ती टंका पाई सारी छंती तेबे से माने 5 नंबर किस्ती टंका पाइबाकू जाउछंती जोटा को इधर पाइले आपण माननको मोट 5 नंबर किस्ती पाइले आपण माननको 25,000 टंका पूर्ण होई जीवो आ 25,000 टंका आगो को पाइबे जेमिति कि सुभद्रा योजना रे आपण माननको मोट 50,000 टंका राशि रही अछि एवं फ्रेंड्स अनेक लोकंको कमेंट मध्ये रहउछि कि अनेक लोकंको कटि जायतिला बा कोनोसी किस्ती रो बात पड़ै छन से माननको मिलिबो कि नाही हाँ फ्रेंड्स जदि आपण संशोधन ए पर्यंत कर सारी तेबे आपणको मध्य सुभद्रा योजना टंकाटी आपण माननको मिली जीवो एवं जदि आपण संशोधन करनथिबे तेबे आपण मानक टंका मिलिबो नाही ए आपण माने मने रखंतु तो आपण माने जो मानक रिजेक्ट हो जायछि बा कोनोसी कारण रो आपणको टंका आसी नाही तो प्रथमे आपण माने सुभद्रा योजना रो मेन वेबसाइट को जानतु एवं आपण माने स्टेटस चेक करि नियंतु तो केमिति स्टेटस चेक करा जाय सेति मध्ये हम वीडियो कर देछु हम आई बटन रे दे देछु वीडियो आपण माने देखि पारिबे एवं आपण जानि पारिबे कि आपण केमिति से स्टेटस टी को चेक करि पारिबे स्टेटस रे आपण माने देखले जानि पारिबे कि आपण कंप्लीटली आपण को जदि टंका पाउथिबे तो निश्चित भाबे आपण माने 5 नंबर किस्ती टंका मध्य पाइबे एवं आपण को कोनोसी कारण जदि आपण बात पड़िथिबे तेबे आपण को टंका आपण माने पाइबे नाही तो फ्रेंड्स आपण संशोधन न कला जाय से टंका आपण माने पाइ पारिबे नाही आपण माने मने रखंतु एवं फ्रेंड्स देखंतु जो माने वर्तमान एही एप्रिल मास सुधा न्यू एप्ले पा नूतन भाबे फॉर्म पूरण करिसंती से माननको मध्ये टंका मिली सारी केते किस्ती एवं नूतन भाबे जो माने एप्ले करिसंती एवं से मानको जदि कोनसे कारण रिजेक्ट हे जितिबो तो एका संग से मानको दुईटी किस्ती मध्ये टंका देबाकू जाउसंती सरकार तो आपण बात पड़िबे नाही सुभद्रा योजना रु एवं जो माने बात पड़िसंती से मानको मध्ये संशोधन हेबो एवं पुनी थरे से मानको मध्ये सरकार टंका देबा पई चेष्टा करुछंती तो फ्रेंड्स आपण प्रथमे आपण का स्टेटस चेक कले ही जानि पारिबे कारण फ्रेंड्स अनेक लोकंक रिजेक्ट लिस्ट मध्ये नाम अछि तो आपण माने स्टेटस चेक कर नियंतु एवं आपण माने सब डाउट क्लियर करि पारिबे नचेत आपण माने जानि पारिबे नाही आपणको परिवार जो माने बे टंका पाउथिबे फ्रेंड्स से मानको निहाती भाबे आपण मानको ही 5 नंबर किस्ती जोडे कि आपण मानको राखी पूर्णिमा दिन सरकार देबा को जाउछंती टंका तो या थला फ्रेंड्स आज किछु न्यू अपडेट आई होप आपण मानको टिके मते हेल्पफुल होई थिबे जदि वीडियो भल लागि त आपण मन संग मानको मध्य रे वीडियो को निहाती भाबे शेयर करी हम चैनल को नहाई को आइस्थिले सब्सक्राइब करी दियंतु धन्यवाद पुनी देखा नुआ फ्रेश टॉपिक।